मेरी प्यारी बच्ची को किसी की नजर ना लगे। दादी, मुझे काले टीके की जरूरत नहीं है, पहले से ही काफी दाग है। अब दाग नहीं, सिर्फ 7 दिनों में spotless glow. Pond's bright beauty का विटामिन B3 formula घटाए डार्क स्पॉट्स और दे स्पॉटलेस ग्लो, सिर्फ 7 दिनों में। पॉन्ड्स ब्राइट ब्यूटी अब सिर्फ 110 रुपए में। अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मंज़र आम में ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। पीर जो ॻोठ मां रिपोर्ट शेयर कंदा हलूं। महमूद अली मंगनेजो जी। अहमदपुर में सुजाग फोरम जे सॾ ते शहर जे मसइलनि बाबति मेन चौक बस स्टैंड खां प्रेस क्लब ताईं रैली कढी सियासी समाजी तंज़ीमुनि जे अॻवाणनि तोड़े सिविल सोसाइटीअ जे अॻवाणनि पारां एहतजाज कयो वियो। रैलीअ जी अॻवाणी ज़ुबैरुद्दीन लाड़क, अब्दुल वकार लाखो, अब्दुल अहद मेमण, एडवोकेट आफ्ताब शाह, मोहम्मद रहीम मलाह ऐं ॿिया करे रहिया हुआ। उन मौक़े ते अॻवाणनि चयो त 1 लख खां वधीक आबादी रखंदड़ शहर अहमदपुर बुनियादी मसइलनि जो शिकार बणियल आहे, जॾहिं त शहर जो ड्रेनेज सिस्टम मुकमल तौर ते तबाह थी वियो आहे। गटरनि ऐं नालियुनि जो पाणी रोडनि ते निकिरी अचण रोज़ जो मामूल हुजण करे शहरी सख़्तु परेशान आहिनि। बिजली ऐं गैस जी फराहमी न हुजण करे बराबरि आहिनि। कलाकनि जा कलाक बिजली ऐं गैस जी हथरादू लोड शेडिंग कई वञे थी, जॾहिं त सरकारी अस्पतालुनि में दवाउनि जी खोट आहे। शहर जे बॉयज़ तोड़े गर्ल्स स्कूलनि में टीचर्स ऐं फर्नीचर जी खोट आहे। उन मौक़े ते हिननि वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह समेत तक जी चूंडियल नुमाइंदनि खां घुर कई त नोटिस वठी ॼाणायल सहूलियतूं ॾेई परेशानी ख़तमु कई वञे, ॿी सूरत में एहतजाज जो दायरो वधायो वेंदो।